ए दादा। अउ कका, होगे बोवई गा? अब बोए बर तो बो दे हंव बेटा, अब देखो का होथे भगवान के मर्जी ते। अन्न ल छीते काम हे बेटा किसान के, अउ पानी गिरही त जामही रे बेटा। अब अभी तक तो पानी नइ गिरे हे, गिर जाए त बढ़िया हो जाए। पानी कांजी त कहीं नइ गिरत गा, का होही ते साल? अब बेटा पानी कांजी लेके तो ऊपरे वाला जानही रे, भगवान के मर्जी ही तब गिरही रे बाबू। अब देखेस नहीं वो समारू घर, एक बार छीतिस पानी गिर गे तहने, अउ ओकर बाद तहने नइ जामिस, फेर जगोइस हे, जरई आ गे रिहिस ओकर धान में, पानी गिर गे तरतर ले सर गे। अब हम ये दे बोए हन, अब पानी बिना मरत हे हमर ह, पानी कब गिरही पता नहीं रे बाबू। अंकाल दुकाल मत पर जाए, हमला तो चिंता हो जी बेटा। कब तैं बरसबे रे बादर करिया, कब तैं बरसबे रे बादर करिया। कब तैं बरसबे रे बादर करिया, कब तैं बरसबे रे बादर करिया। राम राम जी। राम राम भैया, राम राम। जामिस जी धान ह तोर? कहाँ ले जामही रमेश, पानी कांजी त गिरते नहीं हे। हाँ, सही कहाथस, हमरो 2 एकड़ के ल फिर से बो हन अउ राम सिंह के खेत में रहे तेम पानी चलान। महू ला फिर से बोए लगही लगथे रमेश। ले ठीक हे भाई, घर डहर काम हे। ले ठीक हे, ते जा, महू जाहूँ अब घर। हाँ, चल, चलत। का होगे बाबू? कुछु नहीं बेटा, कुछु नहीं रे। बाबू, वो पैसा चाहिए रहिस हे, किताब लेना है। पैसा? धान के बीजहा लेना है, खातू घलो लेना है, अउ एकर पढ़ाई के घलो। का होगे बाबू? कुछु नहीं बेटा, ले न ते जा, मैं तोल दूहूँ। हो, हो। ओ भाई, का चलत जी? बस खाली पीली भाई, ये दे। अच्छा। बता, तोर का चलत? बस कुछु नहीं यार, दे कॉलेज के फंक्शन है ना मोर, तेमे मिमिक्री में मैं भाग ले हूँ, तेकरे तैयारी चलत है। अच्छा बात है भाई, या महू ल सुना दे न यार भाई, एक आध ठो यार। ऐसे का है, तो बढ़िया बात है, हमरो रिहर्सल हो जी। तोला मोटू सुनाओं मैं? सुना दे भाई। अरे भाई कमल, चल रे, नंगर तो जल्दी जाबो रे, नंगर पहले जोर दे, पानी दे मार दे, पानी कांजी के दिन आवत है, माँ कसम, पानी कांजी के दिन आवत है, अगर अभी धान नहीं बोबो, हमन लेट हो जाबो रे, चल ना भाई, नंगर पहले जोतबो रे। अरे सुपर भाई, वाह वाह, क्या मिमिक्री है भाई तोर, अरे दादा रे। इही ला कहिथस, अब तो सुनात हँव मैं काकर, मिथुन के सुनात हँव, मिथुन के। सुना ना भाई, मिथुन के। दिल खुश कर देस पगला। हाँ, सुनात हँव। ओए, माँ कसम, चल रे, नांगर बइला जोतबो रे, अउ पानी ला दे मारबो रे, तभे तो हमन फसल होबो रे, अउ बने खाबो पीबो रे। ओए, माँ कसम, चल रे। वाह वाह, लाजवाब है भाई तोर तो मिमिक्री, अरे दादा रे। ते ऐसे भाग वाग काबर नहीं लेस यार, लंबा लंबा? अरे यार, अब किस्मत अभी नहीं। अउ सुनाओं का? अब तो सन्नी देओल के सुनात हँव। हाँ भाई। ओए कात्या, सातों को सात एक साथ मारूंगा, घींट दूंगा, पटुर दूंगा, गंगा मैया कसम, अगर सातों को सात एक साथ नहीं मारा ना, मेरा नाम भी सनी देओल नहीं है। ओए कात्या, ये 2.5 किलो का हाथ जब किसी पे पड़ जाता है ना, तो आदमी उठता नहीं, उठ जाता है। अरे वाह, क्या बात भाई। का सुपर हे यार तोर मिमिक्री। अउ सुना, अब मैं तोला सुनाथंव नाना पाटेकर के, ठीक हे? सुना, सुना, सुना। अच्छा है, बहुत अच्छा है। अरे तुमन जाहू, सब झन जाहू, तुमन जाहू, नांगर जोते बर जाहू, लेकिन कोन जाही, कोन जाही? सब झन हिंदी में बोलत हे, मैं छत्तीसगढ़ी में बोलत हंव, तुमन पूछहू काबर कि छत्तीसगढ़ी आगे कोन बढ़ाही? हमन बढ़ाबो। कंट्रोल नाना, कंट्रोल। अरे सुपर हे भाई, वाह वाह यार, क्या। अब तोला मैं छत्तीसगढ़ी के सुनाथंव, छत्तीसगढ़ी के एक झन स्टार हे करण खान जी के। करण खान। तीजा के लुगरा के हरे ओहा, मैं तोला सुनाथंव। सुना ना भाई। सुनबे। ओकर बहिनी हा किडनैप कर लेथे गुंडा मन, तब का कहिथे, सुनबे ना। छोड़ दे मोर बहिनी ला। का बिगाड़ रहिन हे तुमन मोर घर वाले मन हा, तब तुमन आके मोला पकड़ ले हव। अगर एक बार मोर हाथ ला छोड़ दूहू ना, तब तुमन ला मैं बताहूं कि तुंहर मैं का कर दूहूं तेला। छोड़ दो मोर बहिनी ला, तुमन ला समझ नहीं आथे का? अरे वाह, क्या बात है भाई, टैलेंट तोर में बहुत हे भाई। आगे बढ़ यार, आगे बढ़बे होते हैं यार। टैलेंट तो बिकट हे यार, लेकिन कोनो प्लेटफॉर्म नहीं मिलत ना भाई, तेकर से छोटे मोटे कॉलेज स्कूल में कर लेथंव यार। अरे सब होही भाई, साथ सब भगवान देथे, सब ला देखत हे, सब चीज होही भाई, तोरो आगे बढ़बे तहूँ ह। चल ठीक हे, त मोर घर में काम हे, मैं जात हंव ना। ठीक हे, ठीक, कभू मिल के सुनाबे भाई। हाँ, ठीक हे। बहुत अच्छा हे। अंकल, ये तरिया खल है क्या होता है और ये कहाँ है? ते गांव में नवा हस का बाबू? हाँ। नानचक नंगरा टूरा घलो बता दिही, कदेल कहिथे तरिया खाल हे तेला। अरे अंकल, जो पूछा वो बताओ ना। रुक रुक, तेहा वो दुरुग वाले ठाकुर के टूरा हस का? हाँ तो? अरे निपोर के तोर फूल देता हूँ, चल पाँव पर। स्टॉप it यार, ये क्या कर रहे हो? पागल हो क्या? इडियट। का कहे रे? अरे यार, आपसे क्या 2 मिनट बात नहीं किया, आप तो रिलेशन बनाने लगे। तुम गांव वाले ना, गंवार के गंवार ही रहोगे। अजीब आदमी यार, अपन फूल ददा ल नहीं चिन्हिस भाई। ये एकर गलती नहीं हे, ये मितान के गलती हे। काहीं सिखा के नहीं भेजे भाई। तेरे कहाँ के। कस रे नानजात, बड़े बुजुर्ग के सामने में सिगरेट पीथस, तो शरम नहीं आय का? तुमको क्या करना है, मैं कहीं भी पीऊँ। वाह, देखे, बड़े सन कइसे मुजूरी करत हे। गलती ना मितान के हे, जेन तोला कुछु नहीं सिखाइस हे। सुनो ना अंकल, जब से देख रहा हूँ क्या मितान मितान लगा रखे हो। बचपन ले हम तोर बाबू संग मितान बदे हन, समझ गेस? अरे कइसे करथस रे? फेंक एला। You देहाती गंवार। तुमने मेरा सिगरेट फेंक दिया। कल से देख रहा हूँ, प्यार से क्या बात कर दिया, तुम तो चढ़ गए। इसीलिए मैं पापा से बोलता था, मैं गांव नहीं आऊंगा। सच कहूं तो तुम गांव वाले लोगों को मैनर्स ही नहीं होती। ओए! अभी का बोलेस तेहा? मैनर्स? सच बोलंव ना, तो मैनर्स तोला नहीं हे कि बड़े छोटे सन कइसे बात करना हे। तोर माँ बाप मन तोला अइसने सिखाए हे का कि बड़े के सामने में सिगरेट पीबे, ओला थप्पड़ मारबे? ए बेटा, रहन दे रे। अब नहीं बाबू, कतेक ला चुप रहिबो? देखेस तोर सिधवापन के तोला का इनाम मिलिस तेला? अब तो इमन ला किसान के इज्जत करे ला पड़ही। एक बात बता मोर दोस्त, तोर कारखाना मन कोनो बंद हो जाही, त का सब झन हा भूखे मर जाही? लेकिन हम किसान अगर कोनो खेती करना छोड़ दन ना, त पूरा देश हा भूखा हो जाही। हम अन्नदाता होथन, अन्नदाता, तभो ले हम किसान मन के कोई इज्जत नहीं हे। जा आज हमर जवान मन ला देखबे, घाम प्यास भूखे में वो बेचारा मन हमर देश के रक्षा करत हे, ताकि तुमन चैन से सूत सको। अउ वइसने हे हमर किसान, जो यहू मन एक रियल हीरो हरय, उहू मन घाम प्यास पानी कांजी में दिन रात बेचारा मन नांगर कस जोतात हे, अउ तुमन भूखे मत रहो करके बेचारा मन नंगत ले काम करत हे। ओकरो तो इज्जत करो यार। तुमन ला का हे, तुमन तो चुपचाप घर में टीवी देखथो ना, अउ चावल, दाल, सब्जी के रेट महंगी हो जाथे, त का कहिथो, "हाय, कितना महंगी बढ़ गे, चावल के रेट इतना हो गे, दाल के रेट इतना हो गे, सब्जी आसमान छुअत हे।" बैनर, पोस्टर, जुलूस निकाल देथो। अउ तही मन कोनो मॉल जाथो ना, त उही चावल, उही दाल, अउ उही सब्जी के ना मोल भाव नी करो। काबर? काबर कि तुंहर बेइज्जती हो जाही ना। तुमन ला सिर्फ ना बात करे भर ला आथे, एक्शन ले बर तुमन जानबे नी करो। अरे, अभी चाइना के साथ कितना बड़े झगड़ा होइस हे, सब चीनी सामान के तुमन ला बहिष्कार करना चाहिए ना, लेकिन नहीं, कोनो प्रधानमंत्री कही तभे बहिष्कार करना हे। अरे, तुहू मन तो अपन दिमाग लगाओ, का सब कुछ ला ओकरे हाथ में छोड़ दूहू? इमन ला का हे, एसी रूम में कलेचुप बइठे हे। हमर कस घाम प्यास में खेती करतिस ना, तब जानतिस। जब फसल बोबे अउ पानी नइ गिरे, अउ कभू-कभू तो फसल बोबे अउ जादा पानी गिर जाथे, ओला गिर जाथे, तब हम किसान मन ला का महसूस होथे, तेला हमी मन जान सकत हन। माफ कर दो भाई, तुमने मेरी आंखें खोल दी। माफी मोर ले नहीं, बाबूजी ले मांग। मुझे माफ कर दो अंकल, मुझसे भूल हो गई। नहीं बेटा, तोला समझ आ गे, उही बहुत बड़ी बात हे रे। अउ हाँ, मैं तोर अंकल नो हों, मैं तोर कुल ददा हरंव। चल अब पाँव पर।